बलिया उत्तर प्रदेश। वाह वाह भैया हो देखलू है दीपू ये है धुन। ई इतना सुंदर धुन बाजल है। अच्छा इहे धुन पे ऐसा एगो मूड हमार लागत है भैया गावे के मन करता है ये भाव के देखते हुए। कैसे बा कैसे सुनाओ तनी। एक जाने के बियाह हो जाता भैया कवि के कितना सुंदर भाव बा हमार परदेसी जी के। अरे जी आप परदेसी जी लिखा तारीख एक जाने के बियाह हो जाता उनकर सैया जी उनका के छोड़ के शादी के 1 महीना बाद चल जाते रे ड्यूटी करे बॉर्डर पे। तो कह तरी भैया हो राजू बाबा बाघा बॉर्डर पर गइल बड़े बाघा बॉर्डर बस बस समझिए कहीं नहीं रहुरा कैसे कहा तरी आलम भैया कैसे कह तरी हो। ए राजा जी कहा तरी भैया कैसे कौना भाव में कह तरी हो। अरे मेहंदी ना छूटल तू चल गइला ना जाए के चाहत रहे हमरा दिल के तू कातल कैला अतने ना तब बगिया सपना के उजाड़ दिहला। महेश परदेसी बुझत रे कि बगिया सपना के उजाड़ दिहला। अरे बाप रे बाप कि हमके जीते जी तू मार दिहला। अरे पागल हम जैती ना लेकिन हमार ड्यूटी के सवाल बा तो वही जो तो हमरा जाए के बानो। कहा तरी कैसे गाना भाव में भैया हो कैसे कहा तरी हो। अरे जिया हो जिया अरे हाँ हाँ मेहंदी ना छूटल तू चल गइला हमरा दिल के तू कताल कैला। बाबा हो मेहंदी ना छूटल ऐसे काहे कैला बताबो हमरा दिल के तू कताल कैला। बगिया सपना के उजाड़ दिहला। अरे जिया बगिया सपना के उहे भाव बा। उजाड़ दिहला। हमके जीते जी तू मार दिहला। बगिया सपना के उजाड़ दिहला। हमके जिया दे जी तू मार दिहला। ओहो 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 अइयो अरे जिया बाग जिया जिया उ कहतरी का कहतरी भैया सुना अब तन नींद कहियो वाह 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 जिया हो जिया सुना हाय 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 देखी इनकर दुख ही बताओ तरी लेकिन दुख में नाचो तरी खुशी में ना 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 कैसे कैसे अब तन नींद कहियो सुनसान सेज पा घोप गइल छुरी राजा
राजा हमरा करेज पा भोग गइल छुरी राजा हमरा करेज पा। सुनत कि ना? समझ गई। अब तन नींद हमरा और सुनसान से जुपा और घोपी गहिल राजा छुरी हमरा करेज पा घोपी गहिल राजा छुरी हमरा करेज पा। सुना ए राजा दुख हमके परियार दिहला तू जात रह ऊ बात के हमरा उतना दुख ना लागल। तब हमरा दुख ए बात के लागल तू हमरा के छोड़ के जातर। अरे ऐसन बात नहीं थे, हम कबो छोड़ले बानी। दुख हमके परियार दिहला हमके जीते जी मार दिहला ये सपना के उजाड़ दिहला हमके जीते जी मार दिहला। सुना ए परदेसी पिया तू तहर नामे में परदेसी बा तू का साथ निभाइब। जी ए बाबा राजू बाबा कहतरी अंत में ई दुख एक लाखों भैया के बाटे। परदेसी पिया एक बार और भाव लागी राजू बाबा भाव ठीक से ना लगल है बबी तनी और आगे बढ़ी के परदेसी पिया लाखो परदेसी पिया लाखो दिहला सीताम हो तहर कारण दुख झेलतानी हम हो तहर कारण दुख झेलतानी हम हो। इहे परदेसी पिया रहनु इहे हवे दर्द दिल में बेसुमार दिहला इहे नतिया रहे। दर्द दिल में बेसुमार दिहला हमके जीते जी मार दिहला बगिया सपना के उजाड़ दिहला हमके जीते जी मार दिहला। मेहंदी ना छूटल तू चल गइला हमरा दिल के तू कतल कैला। मेहंदी ना छूटल तू चल गइला हमरा दिल के तू कतल कैला बगिया सपना के उजाड़ दिहला बगिया सपना के उजाड़ दिहला। ए भैया अरे तो हमके जीते जी राजू बाबा तुम्हारे दिहला। अब बुझाता छुट्टी लेके जाही के पड़िए राजू बाबा। तब बगिया सपना के उजाड़ दिहला हमके जीते जी तुम्हार दिहला बगिया सपना के उजाड़ दिहला हमके जीते
आज छुट्टी लेके। आई भैया, हाँ हम भोजपुरी लोक गायक विक्की बबुआ हाँ जी और हमारा साथे आज के हई भोजपुरी के सुपर डुपर ब्लास्टर गायक आय हाय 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 मित्र प्रियंका पांडे जी बनी। हाँ दिल्ली फटाफट कंपनी के माध्यम से, हाँ बड़ भैया राघवेंद्र प्रताप जी के माध्यम से, हाँ राजू बाबा के माध्यम से हाँ जी हमने के ई प्रोग्राम प्रस्तुत कर रहल बानी आप सबके बीच में। हाँ जी दू गोला दो गोला ना चुप रहबा, दो गोला दू गोला हाँ हाँ कोनो गलती सही होके तो क्षमा करब आप सब। बरले बा अब प्रियंका जी जी का हाल बा जी? बढ़िया बा, टंच बा। टंच बा रुआ के रूप में देख के हमरा से कंट्रोल नहीं के हो। ना सरस्वती जी याद आवत रिंकरा बहुत मार खइबे बाबू, बहुत मार खइबे तू। मार के गिरा दो जानता नहीं रुआ के हमेशा हम देखले बनी जींस टी शर्ट में, बिल्कुल। आज हई खूबसूरती देख के अब हम का कहीं। आहा, अभी तो दिन कहीं कहीं कह दी कहीं तनी से रुआ के छूली का हम नचनिया नहीं सो ना चुप रहबो। छुएला से का फायदा बा? अरे तनी छू ले छुआ तरह की बाची छुआ के ना पड़ी लास्ट में। देखी हमरे के छुले में तो बाछी ना छुए के पड़ी। ऐसन का बारुआ में हाँ बाछी ना छुए के पड़ी। बिना पोछे थे बतर नहीं पार। क्या बात? देखी आप सबके बता दें कि हमनी के कलाकार हई जा जबले तनी सा हंसी मजाक ना हुई। हमनी के बगल में देख कल्पना जी बड़ी, है ने लक्ष्मी जी हमार। लक्ष्मी जी बड़ी, हमनी के अपने में करी सो रोल को हंसी खाती। अगर दूगो थे थोड़ो बड़ा से एगो हई बड़का थे थोड़ो बा हमनी के एगो लगे। छोटका थे थोर। प्रियंका जी जी रो खातिर कहल चाहत नहीं कहीं बना रहा फिरोज भैया, बना रहा। फिरोज भैया की जय हो। जय हो। क्या बात है? कि तू तो खिल गइलू, हाय हाय हाय। आज मिल गइलू हो। क्या बात है? प्रियंका जी जी कि तू तो खिल गइलू हो, आज मिल गइलू हो। ए सोना हमारा बहिया में आवा, ओए हो। चल जा चलो चतरा बनावा। देखिए यही के कहे के बा प्रियंका कैसे? जी कि तू तो मिल गइलू हो, हमरा खिल गइलू हो। तू तो मिल गइलू हो, सोना खिल गइलू हो। तू तो खिल गइलू हो, आज मिल गइलू हो। तू तो खिल गइलू हो, आज मिल गइलू हो। ए सोना हमरा बहिया में आवो, ए सोना हमरा बहिया में आओ, चलो चतरा आए हाय रे चला जतरा बना दी। आए हाय रे चला जतरा बना दी। विकी जी जी। हमरा संगे दू गोला यहाँ के पहला बार गाओ तनी। हाँ बिल्कुल आ सही बात बा, पहले पहले साड़ी में रुआ देखले बनी। साचो। आ जब से देखले बनी पूछी मत। आहा, काय ने चित फरियाता। आ हमू पहले पहले कुर्ता में देखले बनी। हां यहाँ के तो मन गिर गेल कुर्ता में देख रहे लेकिन देह पहले से मोटा गइल बा, देह भंगुआ गइल बा। का करी रुआ बना के खियावते नहीं खी लेकिन कहे के बा भाव में जी कि जहनी टच करहो, अरे करे ना दी। आ ना सरोच करहो, अरे बाप कि माल मिली ना एनर्जी खर्च करहो। सब बेकार हो जाए। आओ बबलू तनी बना के कि जॉनी टच करहो, ना सरोच करहो, माल मिली ना एनर्जी खर्च करहो। कहतानी नहीं मन बहकावो, कहतानी नहीं मन बहकावो, माल दोसर पटावो। आए हाय रे माल दोसर पटावो। आए हाय रे माल दोसर पटावो। आए हाय रे माल दोसर पटावो। ए प्रियंका जी हाँ हमनी के बीच में एगो और बहुत बढ़िया कलाकार बा। ए,
हई बबलू अच्छा हम चाहब कि तनी बबलू तू रोको एकरा के हाँ रोको बबलू बाबू तनी हुड़का लेके नहीं बबलू बाबू बाल वाले नाम रखाई बा तू ढोलकवा धलो ढोलक छोड़ दो इधर तू ढोलकवा धलो हां देखाई कलाकारी तनी एने आवा देखी तो तनी खाली इनकर दाढ़ी मोछ छिलवा दिया तो चिन्हबे ना करे कि बाबू हवा कि बबी हवा ऐसा बात नहीं खे पावर हाउस देखे तो चीन जाए बबुआ हो कि बबी ट्रांसफार्मर फट जाए अब देखिए प्रियंका जी कितना सुंदर भाव लगाओ तनी यहाँ के हुड़का के लगे कहे के बा प्रियंका जी का कहे के बा पीछे एक ये तो साज में के माइक पीछे लगेला कि तू तो खिल गइलू हो हमरा मिल गइलू हो तू तो खिल गइलू हो हमरा मिल गइलू हो तू तो खिल गइलू हो हमरा मिल गइलू हो तू तो खिल गइलू हो हमरा मिल गइलू हो ए सोना हमरा बहिया में आवो ए सोना हमरा बहिया में आवो चल जतरा बनावो ए चलो जतरा बनावो हाय हाय रे चलो जतरा बनावो हाय रे चलो जतरा बनावो और बहुत बहुत धन्यवाद हमरा बबलू खान को जोरदार ताली बजा सब परे तो तू धरावेला थरे सब तू धरावेला कैसे धरावेला थरे सब धरावेला थरे हा थरे सैया हमर मोहे परे तो रात भर सैया हमर मोहे परे तो तू धरावेला थरे सब तू धरावेला थरे सब तू धरावेला थरे सब तू धरावेला ततरा बनावो हाय हाय हे चलो जतरा बनावो हाय हाय हे चलो जतरा बनावे हाय कहे के बा प्रियंका जी कैसे काहे तू भाव खालू इतना करे जा हाय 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 बनल ले गइलू दिल हमर जनमो भी ले गइलू दिल हमर जनमो ले जा ले गइलू दिल हमर जनमो ले जा काहे तू भाव खालू इतना करे जा ले गइलू दिल हमर जनमो भी ले गइलू दिल हमर जनमो ले जा ले गइलू दिल हमर जनमो ले जा प्रियंका जी बड़ी दिन के बाद मिलल बानी सब हां एगो मन में भाव बा मन मन करता ढूंढे में ढूंढे मिल लिया भाव बा का भाव बा एक हूँ प्यार से हाय दैया मार डाला रे एक हूँ प्यार से चुमा चिखावा एक हूँ प्यार से चुमा चिखा बनावो हाय हाय रे चलो जतरा बनावो हाय हाय रे चलो जतरा बनावो हाय हाय रे चलो जतरा बनावो ला बुढ़िया खाले लो बुढ़वा मलाई खाला बुढ़िया खाले लो बसी बड़ो से कम ना पतहिया दिए पे बसी केहू से कम ना पतहिया दिए पे बसी बुढ़वा मलाई खाला बुढ़िया खाले लो बसी बुढ़वा मलाई खाला बुढ़िया हाय हाय रे चलो जतरा बनावो हाय हाय रे चलो जतरा बनावो हां देखी बिकी जी जी दुगोला एंगा ना होला एगो ना होला देह भारी हो गइल बा हां दिमाग हिल नहीं खी पावत रहुआ ना आई ये दादा अरे वो मौका तो दी हिलावे के हम तो डाई दे तो आई कहे के बा कैसे? देखी, चुम्मा चाटी के बाद दोसर बा बोरले बा अच्छा चुम्मा चाटी के बाद दोसर बा उ जगह बनावल बा हाँ हेरा चुमल बा हाँ तार बाबूजी जन मड़ई छोड़ दे पड़ा उहे जगह ही हम बुझत नहीं हई देखी भाव कैसे लागे कैसे? आगे पीछे घूमला से कुछ ना होई का करे के पड़ी कहे के बा कैसे हो कैसे कि अरे प्यार के केतनो बजही बहुत डंका कि अरे बिकी हो भाव नहीं दी है प्रियंका हां हां एक खाली तो ते वही न पड़ी आ प्रियंका ना देखी दी तू बोला केंगा होला भाव में आओ बबुआ कि अरे कि प्यारे के केतनो बजही बहुत डंका बिकी हो भाव नहीं दी है प्रियंका बिकी हो भाव नहीं दी है प्रियंका बिकी हो भाव नहीं दी है प्रियंका हां कितना करो प्रियंका ना दी है गाजी बोलबो। सुनी
माने हमार दिल हो दिल हो दिल ना हो उ बिल हो हाँ, वो आई हर देह कमर ना हो ई कमरा हो हमारा तो यही कमरा में ढूक के रह ना जाई काहे के कहाँ में से जा की जगह बा पूरा जगह कहीं तो हम ई कमरा का दुआरी फाट जाई कहे के बा कैसे कैसे कि परदेसी बेसी न चलती चलाव चले दो बड़ भाई हमें बड़ भाई उन परदेसियों जी के कलम खूब कमाल करत है एगो। अरे दादा। यही उनकर खत्म होता कि फिर फड़वा बता रे कि परदेसी बेसी न चलती चलाव कैसे कैसे? कि चलो हमके सतावो हाय हाय रे जानी हमके सताओ हाय हाय रे जानी हमके सताओ हाय हाय रे जानी हमके सताओ जनी टच करहो ना सरच करहो माल मिली ना एनर्जी खरच करहो जनी टच करहो ना सरच करहो माल मिली ना एनर्जी खरच काहे ना करहो कहतानी नहीं हमके पोल्हाव कहतानी नहीं हमके पोल्हाव माल दोसर पटाओ दिया दिया हाय हाय रे माला दोसर पटाओ हाय हाय रे माल दोसर पटाओ हाय हाय रे माल दोसर पटाओ हाय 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 माला जतरा बनाओ हाय हाय रे माल दोसर पटाओ हाय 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 तनी जतरा बनावा मार नतिया रे अरे नतिया हरे नाथ जी हमें मुआ गाली रुआ बनल रही 1 लाख भैया हाँ हाँ क्या बात है क्या बात है देखिए एगो लड़का लड़की में बड़ा बेहद प्यार रहे प्यार हो गई बा हो ना गइल बा रहे रहे लड़की के शादी सेट हो जाता दूसरा जगह हाँ और लड़की अपन शादी के कार्ड देवे अपन पुरनका बॉयफ्रेंड ओहो अपन जान के देवे गइल बड़ी अपन शादी वाला कार्ड हाँ बड़ा भाव से कह तरी कैसे कैसे हो अमर शादी के दिन धरा गइल बा आ कार्ड सगरोई अरऊ बाटा गइल बा अब तोहरा से का कही अब हमार पीछा कोई छोड़ दो हाँ पीछा करल ना छोड़ा कहे के मतलब हमनी दोनों में प्यार बा प्यार अमर रही लेकिन मिलन ना हुई मिलन समय पे होई जरूर होई लेकिन बात बा रंजन जी हाँ जी तनी मिजाज में आवे के बाद हाँ हाँ चुप चोरी आईने मिले और तोहरा से रात में हाय देखी गांव घर से अपन घर से छिपा के तोहरा से मिले खातिर आइल कार्ड बानी देवे आइल बानी अपन शादी के काट देवे हाँ अपना हार्ड पतावा रख के आइल बानी हाँ बड़ा दिक्कत होता हाँ। लेकिन घर के मजबूरी बा हाँ यही तो से बात तू माने के जरूरी बानू हाँ घर से मजबूरी बा, तनी यही से दूरी हंस बा। तबे न हंसबू त फसबू हाँ खाली ऐसी खड़ा रहबू त निको न लगी केहू मुई तरफ तब केहू ना मुई खाली रंजन जी के छोड़ा के केहू न मोई बे महाराज वैसन हमारे उतना नीचे नहीं की गिरल वो तो हम जानते बानी कितना ऊंचा बानी बड़े भाव से कहत रे 1 लाख भैया अरे मोर शादी के दिन धरा गइल बा कार्ड सगरी अरऊ बाटा गइल बा चुप चोरी आईनी मिले अरे तोहरा से रात में तनी और मिजाज में आई लव यू हाय भोरहरिया के टाइम बा भोरहरिये में जाती है का बाबा बड़ा भाव से का तेरी चुप चोरी आईनी मिले अरे तोहरा से रात में अरे आई हाँ जयमाल देखे और पूरी खाई बरात में
जयमालो देख लिए संग संग खाइए। कहतरी ये करे जा कम से कम जौना दिन हमार बारात आई वो दिन हमार द्वार पे जयमाल देखे जरूर आई है। हाँ कहे कि अब तो हम दूसरा के अमानत होखे वाला बा। हाँ हाँ सुना ए चुप चोरी नहीं मिले अरे तोहरा से रात में आई हो जाए माला देखे आई हो जाए माला देखे पूरी खाई बारात में आई हो जाए माला देखे पूरी खाई बारात में आई हो जाए माला देखे मोर शादी के दिन धरा गइल बा काट सगरी अरऊ बटा गइल बा मोरा शादी के दिन धरा गइल बा काट सगरी अरऊ बटा गइल बा चुप चोरी नहीं मिले तोहरा से रात में चुप चोरी नहीं मिले तोहरा से रात में आई हो जाए माला देखे आई हो जाए माला देखे पूरी खाई बारात में आई हो जाए माला देखे पूरी खाई बारात में आई हो जाए माला देखे खटिया जरा लगे जोड़े में बलमा प्यारा लगे सर कइलो और कहत रहिए सोना ए हमर करेजा सोनू जी टेंशन मत लीह तोहरे हई तोहरे रहब भले ही सिंदूर पड़ जाई तो दूसरा घरे चल जाई लेकिन हमर दिल दिमाग तोहरे भीरी रही आखरी मिलन बात हसे आज के रतिया बोलत नहीं झूठ कहो तानी सचे बतिया अब बोला केकर क्रिया खाई केकर कसम खाई हाँ यही तरह तनी जाने ध्यान देवे के बाद सगरो आखरी मिलन बात हसे आजू के रतिया बोलत नहीं झूठ करे जा काहे सच्ची बतिया और सुनाए करे जा देता चिन्हासी गल में लास्ट मुलाकात में चिन्हासी मतलब का है रंजन जी चुम्मा चुम्मा हाँ उहे चुम्मा ऐसन चुम्मा ली हो किस जिंदगी भर याद रहो देता चिन्हासी गल में लास्ट मुलाकात में ओई हो जाए माला देखे ओई हो जाए माला देखे पूरी खाई बारात में ओई हो जाए माला देखे पूरी खाई बारात में ओई हो जाए माला देखे जान जहे पिया बोलाई
तनी ध्यान दे के आहो कह तरी कैसे कैसे बानी मजबूर संगीत सोनू अपना घर से करतारी शादी खुशबू पापा जी के डर से करतारी शादी खुशबू पापा जी के डर से करतारी शादी खुशबू पापा जी के डर से। अरे अब तो बात के समझा और हमरा कोनो दिक्कत ना रहे बस पापे जी के डर बा यही से दूसरा जगह बियाह हमर होता बाकी तू चिंता मत करियो ए हमर करेजा ए हमर सोना सुना बानी मजबूर संगीत सोनू अपना घर से करतारी शादी खुशबू पापा जी के डर से करतारी शादी खुशबू पापा जी के डर से करतारी शादी खुशबू पापा जी के डर से। और हमर बात सुना जवन ई करनी धरनी बा अब का कही राघवेंद्र जी के हमनी से साफा रिश्ते तोड़ा देले यही से कहते नी अगुआ राघवेंद्र जी के खेला रहे हाथ में अगुआ राघवेंद्र जी के खेला रहे हाथ में ओई हो जाय माला देखे ओई हो जाय माला देखे पूरी खाई बारात में ओई हो जाय माला देखे पूरी खाई बारात में ओई हो जाय माला देखे पूरी खाई बारात में ओई हो जाय माला देखे पूरी खाई बारात में ओई हो जाय माला देखे पूरी खाई बारात में ओई हो जाय माला देखे पूरी खाई बारात में ओई हो जाय माला देखे पूरी खाई बारात में अरे ओई हो जाय माला देखे जा ठीक ना कैलू ए भैया का हो हिंकर बात जाना तरह का भाई कर भाई एक जानी के बियाह होता हाय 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 बिल्कुल उनकर मन पसंद राजकुमार के साथ में ओहो जेकरा से वो बहुत पहले से प्रेम करत रही अच्छा भेंट मुलाकातों भइल रहे भैया लेकिन जब बियाह के दिन नजदीक आ गया जब बियाह हो जाता तो इतना खुश होता रही कि पहिल के रात में अपना सैया जी से अपना दिल के बात कही देता रही आ कैसे कहता रही राजू बाबा का हो अरे जिया जिया कैसे कहता रू हाय तरतिया सुहाग के अरे काहे ऐसे कहत हाय तरतिया सुहाग के उठाना राजा जी उठाना राजा जी अपना कोरावा में हमरा किसतना राजा जी अपना कोरावा में हमरा किसतना राजा जी हाय तरतिया सुहाग के अरे जिया हो ए जिया राजा जी। का हो हाय तरतिया सुहाग के उठाना राजा जी अरे उठाना राजा जी सुना उठा तो लेब लेकिन ए राजू बाबा बता दी बड़ा दिक्कत हो जाए अपना कोरावा में हमरा किसतना राजा जी अपना कोरावा में हमरा किसतना राजा जी तन उठा के भैया हो जिया जिया आहा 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 आई ओहो का बात बा राजू बाबा
का कहत रू साफ साफ कह दो ना। आज तू शादी करके लई लई अपना घर में। ए ऐसे मत कहना। तहरा से मिले खातिर, तहरा के पावे खातिर कोई सुमारी या कोई का व्रत उपवास कैले बड़िए राजू बाबा। मंगलवारियों का करत रही। बड़ा इंतजार हम कोई दिनाए हार में। आज तू शादी करके ले आई अपना धार में। अरे जिया हो जिया ए बाबा। सुना आँख मिलो ना के तू अपना। आँख मिलो ना के तू अपना। पुताला राजा जी हो पुताला राजा जी। अपना कोरावा में हमरा के सुताला राजा जी। अपना कोरावा में हमरा के सुताला राजा जी। ए बाबा। सही बात बना। हाँ बा जिया जिया। ओहो ओहो। बाबा राजा जी अरे जिया हो। सुना एक परदेसी पिया, अब तहरा से औरो एगो बात ना छुपाई जौन दिल के बात बा। कैसे हो का बा। पिया परदेसी सुना अपना सतावा। ए परदेसी पिया काहे ऐसे करत रू। कोहेल दीपिका के गल से लगावा। अरे जिया हो जिया। सुना सही में इतना तू बेचैन बड़ूंगा खातिर का खासियत तेरा परदेसी पिया में नजर आइल हो। बहुत बहुत अब पूछा मत। पिया परदेसी पिया परदेसी पिया लेने आजा। पिया परदेसी सुना अपना सतावा। दीपिका के आके तू तो सीना से लगावा। खाना चढ़ाल जवनिया। जिया जिया। खाना चढ़ाल जवनिया के खाना राजा जी। अरे खाना राजा जी। ए हो भाव जानत रह भैया केकरा के कहल जाला। केकरा के कहल जाला। हई जोन प्यार में पागल होके जोन नाचत ओहो। रही करे के भाव कहल जाला। वाह वाह वाह। आर की खाना चढ़ले जवनिया के। आर खाना राजा जी। आर की खाना राजा जी। अब का खाए अतना ना महेश भैया खियाइए दिल बड़े के पेट भर गई। तो भैया जी तय करे के उठावे के बकई से आवा। तय अपना कोरावा में हमरा के सुताला राजा जी। अपना कोरावा में हमरा के सुताला राजा जी। अपना कोरावा में हमरा के सुताला रे। अपना कोरावा में हमरा के सुताला रे। अपना कोरावा में हमरा के सुताला राजा जी। अपना कोरावा में हमरा के सुताला राजा जी। अपना कोरावा में हमरा के सुताला राजा जी। है हो वाह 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 क्या बात।